आज फेर साले नौकर टुरा नी आए, तइसे लागथे गा। ए ज्योति। काय बाबू? आज फेर टुरा नी आए का वो, नौकर टुरा? नहीं आए गा। ए साले हला, दिन ल नी पुरोय सकही का वो? 12 बजे आथे, आधा बुता हो जाए रथे ततके बेरा। आज तो कहूँ साले ल गारी दूहूँ। निकाल ओला, निकाल। सही बात हे, अब इसना बुता काम के दिन में साले 9 बजे, 10 बजे आना। बढ़िया से काम बुता घलो नी करे, निकाल दे ओला। हाँ ना, बनिहार में चला लेबो तेकर ले। सही ताय। तो भात चुर गे वो? हाँ। हाँ, चलो निकालो, निकालो। वो आन दे, ले लो, बता तो कर बुता ल साले। दे गा, महूँ ल माखुर दे। ते आज काम में नहीं गए जी? अरे काम में कथस यार ते हा, जल्दी जाहूँ तब मोर गारी खंगे। हाँ। अउ लेट में जाहूँ तब वो गारी खंगे। ते काले लेट में सही गाली तो खाना छे रोज हमला। अरे तो सही टाइम में जाना चाहिए ना जी। अरे सही टाइम ओकर बर का, डोकरा बर ते सही टाइम कथस यार। बढ़िया थे जी, ओकर आदत व्यवहार हे। हाँ बढ़िया, एक दिन देखबे वो घर के मालिक बन के नहीं बताऊँ देखबे। दे ना भाई। हाँ, हाँ। बन जाबे तो अरे ठीक दे हे। यार, दिमाग खराब कर सकता दे हो, मैं खाहूँ कहत नहीं होता बोला। का करत हो मैडम हो? का करत है? अभी आए बर टाइम मिलत हे तोला? सरी बुता ह हो गे त? सबला हमन कर लेथन त आथस ते करा। हाँ, फोकट के पैसा देबो एला। हाँ। अरे, जिंदगी भर तो काम करना है और काम करते करते मर जाना है इंसान को। और कहाँ है मेरा मालिक? बैठे। हाँ, जा। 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 जाओ। आज काय बुता करना हे गा? ते मालिक अस, ते मैं मालिक हों रे? अरे तिही मालिक अस ददा, मैं जानत हों। Oh, no! भाई, अतक रात के छुट्टी देबे लेट में, कइसे बिहना ला जाऊं? मोरो तो आँखी हे ना, मोला सुते लागथे जी। सही हे। वो दिन नहीं सहे सकते हैं जी। एको दिन के बात नहीं, रोज दिन हे। वो दिन संझा जुआर भैंसी ल कांदी दे दे केहे, कांदी देत हों, त भैंसी के दूध ला जा उहाँ अमरा दे केहे, उहाँ अमरा गे हों, त मैं रोज दिन नहीं ठेका ले हों जी हम। त ओतका ल नहीं करबे जी, काक सेती लगे, काक सेती लगे हते हैं। मैं हाँ बिहना ले 5 बजे तक लगे हों तुँहर घर, अउ ते 10 बजे तक काम करवाथस, उसने कोन होय यार? देख बाबू, ये सुन, मोर संग ज्यादा इसने बातचीत मत कर। ये देख, ये काम ल मैं करे हों, ये दे, ये दे, देखत हस, वो दे। त हमरो तो आँखी भैया, हमरो शरीर हे। एक जमाना में हम तो डोकरी रही त साले ओकर लुगरा ल घलो धोन, सब ला वो हमला भेज देस। Oh no! वो डोकरी के सुरता मत करा रे मोला। बाबू, तोर जइसन आथे तइसन करे कर, डोकरी बस के गोठ मत गोठिया कर। वो तेला लगथे, समझे? महूँ ल लगथे। जा घर डाहर नोनी मन कर पूछबे बुता ल, का का बुता करना हे। कइसे मालकिन, सबो काम ल तिही कर डारबे का? ना, हाँ, तो रत के बेर आए के टाइम हे, 12-1 बजे आथस त नी करबो। त इहें सुत जाओं का? सुत जाए कर ना। सही में? का? अच्छा, इहें सुत जाहूँ। अउ का काम करों मालकिन, बता। ओतके कन काम हे, तोला नी दिखत हे? का काम हे? मैं कहिहूँ तेला करबे? बिल्कुल। सही म? हाँ जी। त ते मोला देखत रह। ओती ल का देखत हस? एती देख ना, बइठे हँव, ओती देखत हस। अरे, वहू दान के काम ला देखे लागही ना। हाँ, वही तोर काम हे, गिस ते हा? नहीं, वहू कुछु काम बताथे वो। ना, कामो वइसे जाथे रेंग के। वहू, नहीं, वहू कुछु काम बताथे ना। तोर काय काम करना हे मालकिन? तोर काय काम करना हे? जा ना, ओकरे कन गोठियाबे। काबर आहस मोर करा? अरे बाप रे, अतका रिस ओ खूंटा ल बता देते, गड़ जाही कहिके। ये अपन कती बइठे हे जाके। हम का करबो? कुछु काम भी होही, बता दे मोला। ते काबर गे रहे ओखर करा? अरे, वहू एके घर में रथो, ओकरो तो काम करना हे, तोरो काम करना हे। ओ का काम बताही मटमटही हा? हाँ, तो तिही बता ना का काम करना हे तेला। सुन ना। काय? मोला थोड़ा लेट हो जाथे आए में, तो कम से कम आधा काम ला कर दे कर, तब तो तोर संग में बइठ के गोठियाथों ना। अउ बारी मिर्चा टोरे बर जाबो, हैं? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। सब ला टोरबे अउ। हाँ, हाँ, पाकत हे सबो हा। हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल। Oh no! फिकर मत कर, सब मत नहीं है ना। हाँ, हाँ। सेवक! रे! या। ये का बुता हे रे? का करहूँ त? तोर टूरी मन तो कुछु कामेच करे ल नइ जाने। समस्या हे साले ला। अरे, इसने बुता ल मत करे कर, शरम कुढ़ा ला यार। अरे, त कइसेच करहूँ? अरे। तिही भूख मर जाबे। तोरे लइका मन गधी गधी हे, तेल मैं का करहूँ ये दे, देख अरे ना। सुन रे बेटा, चल, ओती काम करे बर हे। मैं तुंहर घर में नइ आतेंव ना, त वाजिब में तुमन भूख मर जातेव सब झन। सरी काम ला मैं ही करथों, इहाँ से लेकर उहाँ। मढ़ाओ ते, मढ़ा चल, सब करही मन, मढ़ा चल। ना, एकर रांधन रांध देथों। ओहो, अरे जल्दी जाए बर हे ना खेत। ले, ले, चल, ठीक हे, ले। चल। ए, लेग जाबे मालकिन, बड़े मालकिन, लेग जाबे, चावल ला निमार दे हों। अरे बाप रे, मोर सिर में एकदम दर्द हे, बाप रे। कहाँ में दर्द देथे? ले, मैं तो बाप। एकदम फुस ले उद्दे रिसाथस। त नी रिसाहूँ, ओती जाथस त। एकदम जादा काम हो गे मोला तुंहर के सही में। सेवक, ये का हो गे? अरे चक्कर आ गे रहिस एला। अरे, का? अरे हॉस्पिटल लेगे लागे बेटा। हॉस्पिटल नी लेगे लागे, अरे होश में आ थोक थोक। लटपट एकदम भई एला धूप धूप में भेज देथो तुमन। चक्कर आ गे रहिस। ठीक लागत बेटी? हाँ बाबू, थोकन ठीक लागत हे। हाँ, डरवा डरथों रे। नहीं, ये दे, एला आथों। कथी कर काय करे बर हे, मैं आथों। हाँ, हाँ, जल्दी आ बेटा, हाँ, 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 हाँ। एला बैठा देथों। हाँ, बैठा दे, बैठा, हाँ, हाँ। हाँ, नहीं त तोर बाप पकड़ा जाय रहितिस। सुन न गा, ए मालिक, दे न गा मोला 500 दे ना। वो दिन 2000 तो दे हों रे। अरे मोर एकदम अचानक काम आ गे हे ना। नहीं हे भैया मोर करा पैसा कौड़ी यार। दे ना गा, नहीं त मैं काम ला छोड़ दूँ। हाँ, दे भाई, दे 500 रुपया दे। नहीं रे बेटा, नहीं हे रे, मैं लबारी मारूँ रे। अतका पन में ना, तुंहर करा कहूँ डोकरी होतिस ना, त मोला अभी 1000 दे देतिस। तोर का सत्य मोला रे। ठीक हे, कतका कम लेबे रे? मोला ये 500 दे। 1000 लेके जाओ बेटा। हाँ। ए ज्योति, एला 1000 पैसा दे दे बेटी। हाँ, जा, हाँ। जा बेटा, जा, ठीक, जा, ठीक। जा। अउ मालकिन, काय पिक्चर देखत हस? तोर मोर मया के गाड़ी। तोर मोर मया के गाड़ी ला चलन दे ना। सुन ना। हाँ। हमला पिक्चर देखा दे। ले ना, लेगबे एको दिन। हाँ, ठीक, जाबो रायपुर? हाँ। हाँ, ठीक हे। पैसा ला। हाँ। अरे, मोला कब पिक्चर देखा लेगही? मैं रायपुर लेके जाहूँ एला। के पैसा बोलिस बाबू हा? अब आप समझदार हो, समझ सकथो। 1000 बोले रहिसे। हाँ। ले त ते ह ना, हाँ। मोर कोती ले 2000 रख। ये इसने मालकिन मोला बढ़िया लगथे। ए मिर्चा जइसने मालिक वइसने, मालिक के टूरी मन उसने। क्या बात है, क्या बात है। जेकर नौकर उसने। सुन ना, ते काबर टोरत हस? मोर रहत ले ते टोर दे, दे मैं टोरंव। अच्छा, मैं खड़े रहूं? चलो। ते मोला देखत रह। हाँ, हाँ। उसको टोरो, उसके वाले टोरो। हाँ, उस वाले टोरो। अरे कैसी टोरती हो यार, उसको टोरो, उसको, उसको, उसमें लाल वाले को। अच्छा, लाल वाले लाल वाले टोरो। हाँ। ऐसे। ऐसे? तोला कहे रहेंव ना, बारी आबे त महूं ल लेके आबे कहिके। एके झन आ गेस अउ बुता करत हस। दे, मैं करे लागत हंव। ते बुता करबे? हाँ। अच्छा, मैं ह एकरा खड़े रखूं। कभू कभू लगथे साले मैं मालिक हूँ का? आ ये मन दुनों झन नौकर हे का? अउ वो डोकरा बड़े नौकर हे का? दुनों झन चाहथे, लेकिन मोला दू ठन प्यार घलो ठीक नहीं होय साले ह। एक मियान में दू ठन तलवार कइसे रही? हाँ, लेकिन लगथे कभी कभी मैं सन्नी देओल हूँ का, 5 किलो का हाथ वाला। कभी कभी लगथे साले ला मैं ह शाहरुख खान हूँ का, अइसे लगथे। लेकिन एक झन ला कोई भी हालत से टोरे लागही, तब जिंदगी चलही। का करत रहे रे मिर्चा बारी में? अच्छा, तैं का करत रहे ओ दिन भाजी बारी में? का करत रहे हों, मैं बन कचरा ला उखाने ल गे रहे हों। त महूँ ह तो ओमेर मिर्चा टोरत रहे हों। ज्यादा बिजिर बिजिर मत लागे कर मोर संग, समझ गेस? लगाहूँ खींच के थपरा ना, समझ में आ जाही। हाँ, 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 मैं नहीं देखे हूँ ओकरा, कैसे दिन भर गोठियावत रहथस तेला। हाँ। मटर मटर। तोर चाल ला पहली देख ले, फिर कबे मोला। अपन ला देख ले पहली। हाँ। अपन बड़े होके करथस ता उसने। त ते छोटे होके करबे। त? का? ते करबे त बढ़िया। ए ज्योति। काय बाबू? मैं आ तो बेटी। हाँ। ए दादा, ये दुनों झन ला शक होगे तइसे लागथे। दुनों झन झगरा होथे। ए दादा, मैं दू चार दिन काम में नहीं आंव दादा। इकर रिस बुतही तब आहूँ। लेकिन यार, एमे के एक झन ला टोरे लागही। एक झन ला भले प्यार करहूँ मैं। मैं अभी दू चार दिन काम में नहीं आंव दादा। ज्योति। काय बाबू? नहीं आइस नौकर ह वो? नहीं आहे गा। साले दू दिन हो गे वो, ये कैसे करही टूरा साले ह? को जनी का हो गे? अरे मोला रायतुम जाए बर हे आज, वो मितान मोला देखत होही। हाँ। मैं जात हूँ, तुमन घर द्वार देखो, हैं? हाँ, ये ठीक है। अच्छा, अभी कैसे बरत हस? मैं दू दिन नहीं आए ता, अउ बरबे, अउ बरबे। तोर बड़े मालकिन कहाँ हे? ओकर से काम रहिस हे। बड़े मालकिन ला कथे? हाँ। अरे वो बरत हे। कहाँ? खेत में। खेत में? हाँ। कति करे के जी? कैसे बैठे हो जी तुमन एकरा? बस खाली पीली बैठे हैं। गौंटिया घर के बड़े टूरी बरत रहिस कथे रे भैया, ओकर खेत में ओकर नौकर हे। तो कभू नहीं जाना समझू। उसने तो नहीं जाना, लेकिन बरत का भाई वाला कुछ करे लागी रे भैया, तो गाँव बिगड़ जाही समझी। हाँ। कल मीटिंग मीटिंग सकला उकला के दू चार शब्द सुनाए लागे होही। ले चलो बनी, चलो, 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 चलो। अरे, मोला एक सूचना मिले रहिस गा। हाँ, सूचना। ओकरे बर मीटिंग ला सकेले रहे। हाँ भाई। कैसे जी लखन, का बात है जी? लो, मैं ह सुने रहे हूँ गा। हाँ। गौंटिया के ना बड़े बेटी ला अच्छा। बरत रहिस कहत रहिस। ठीक, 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 ठीक। तो तोला कोन बताइस जी? मोला ओकर नौकर बताइस भाई। पक्का बताइस हे? हाँ, पक्का बताइस हे गा। अरे, ये तो बड़ा गड़बड़ के बात है यार। हैं? बरत रहिस कथे अउ कुंवारी लड़की, शादी बर बिहाव नहीं होए हे। अब सब चीज बने हे भाई। सही बात है। सुभाष ठाकुर गौंटिया ला बला के ओला समझाबो तब बनी। हाँ, बिल्कुल। बिगड़ सही बात है जी। ये बात ला पूरा समझाए च लागी। समझाए च लागी, नहीं तब बस्ती में काम आही, नहीं तो बस्ती बिगड़ जाही गा। हाँ, हाँ, हाँ। जा तो संजय, ओला बला के लान दे सुराज ठाकुर ला गा। हाँ जी, हाँ, जात हूँ मैं, हाँ भाई। जाओ ला, जल्दी लेके आ गा, बला के। ये देखा, आगे का, तेरे सियाना आगे भाई। एक पूछ ली सरपंच, का सुना हाल? कैसे का ठाकुर? काय बात है का? वो बड़े बेटी हर बरत रहिस कह के खबर मिले हे का हमन ला गा? हैं, कैसे गोठियाथस सरपंच? सही ले कहत हूँ भाई, मोला सूचना मिले हे, तेला बतात हूँ गा। कहाँ बरत रहिस कथे? लखन ह तो बताइस हे। कैसे लखन, बता तो गा? हाँ, बरत तो रहिस किहिस गा। अच्छा। त ओकर नौकर, एकरे च नौकर ह तो मोला किहिस, वो खेत में ओकर बड़े बेटी ह बरत रहिस, ऐसे कहिके। अच्छा। देखत हस सरपंच साहब, आज नानचुन ले बड़े करे हो, आज तक मैं कुछ नहीं जानों भाई। सही बात है, हाँ। तो कोन किहिस कथे? तोरे नौकर ह किहिस गा। अच्छा, मोर नौकर बताइस हे? हाँ, तोर नौकर बताइस भाई। ले ठीक है भैया हो, मैं मोर नोनी बला के लानत हूँ। ठीक है, ठीक है। समझा दो भैया हो, तुम्हारे हाथ पाँव जोड़त हूँ। अब वो नौकर टूरा ल घलो बला के लान हूँ, वो नौकर ला। हाँ, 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 ले ठीक, मैं जात भाई। हाँ, हाँ, बलाबन, बलाबन। राम राम गा। राम राम, राम राम, राम राम। बैठ, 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 बैठ। काबर बलाए रहे हो गा मोला? कैसे गा सेवक राम? हाँ? तोर मालिक के बेटी ह बरत रहिस कथे, सही है गा? हाँ, बरत रहिस भाई। वो काली घलो बरत रहिस जो है। अच्छा? हाँ। मैं कहियो ना भाई। देख, बने बता भाई, ये पे पंच फैसला होही फिर। नहीं, भगवान कसम बरत रहिस जी। हाँ, चल ठीक है, तो भाई बरत रहिस त। हाँ। कैसे नोनी, तोला बरत रहिस कथे, सही बात है वो? का? मैं कब बरत रही हूँ? तोला खेत में बरत रहिस कथे वो। कोन किहिस, बताओ मोला? वो नौकर से किहिस ना जी? हाँ भाई, ये तो हाँ भाई, ये तो। ये मैं ले रहा, मोला बरत हे किहिस? कब बरत देखेस ते मोला बता। मैं देखे हूँ ना, वो दिन देखे हूँ बरत। काबर अरे बरत देखे हंव मैं तोला। हाँ, दू दिन ले बरत देखे हंव। हम देखे हन। ज्यादा बकवास मत कर। ते ज्यादा बकवास मत कर, मैं देखत हंव तोर तमाशा ला। वो दिन बरत रहेस। कब बरत रहे हंव? वो दिन भर्री म बरत रहे, अतका कन पैरा ल धर के डोरी नइ बरत रहे। का डोरी बरत रहिस बाबू? हाँ, त उही ल कथे का जी बरत रहिस कहिके। ले देखे। एला उल्टा पुल्टा ये बरत रहिस कहिके हमला समेत। इतना बड़ा बेइज्जती हे। मैं डोरी बरत हे, बरत रहिस कहेंव त वो हम का समझिस ना, का समझिस, तुमन ला बताइस हे। मैं अउ पूछतिस त तो आगे मैं काय बरत रहिस कहिके। बरत रहिस, बरत रहिस। बरत हे अइसे, गौंटिया के बड़े बेटी बरत हे अइसे कि मैं बरत हाँ, गौंटिया के बड़े बेटी होथे नहीं। पूछे बाबू, ये नानुन बेइज्जती मोर गा। नहीं, तो नहीं भाई, बरत हे, बरत हे। बरत रहिस, तेला बरत रहिस केहेन जी, डोरी बरत रहिस। ये फालतू गोठ भैया, चलो, चलो, चलो। यहू लखन भैया एकदम बड़ा गड़बड़ यार, हैं? अब मोला पूछ लिस काय करत हे कि त बरत हे केहेंव, हैं? अब बरत हे कि तेला काय बरत रहिस कि पूछतिस त तो जी, बतातेंव ओला डोरी बरत रहिस कि पैरा डोरी। अरे वहू अधूरा अधूरा पूरा गांव भर में बगरा दिस, इहाँ बइठका सकला गे, अउ टोनही साबित करे धरत रहिन ददा। त ये टोनही फोनही कुछ नइ होय, हैं? सब महिला मन ह काय अउ काय विद्या ही, कोई विद्या नइ हे, सिर्फ महिला हे। नारी के सम्मान करो अउ अंधविश्वास ला दूर करो। जय जोहार संगवारी हो।